हे। सब जगह एक ठन नारा लगथे हमर छत्तीसगढ़ के मनखे मन बर, "छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।" अउ ए नारा के सहुअत अंदाजा ला डॉक्टर तीजन बाई जी के भोलापन ले लगा सकथन। जब पहली बार बिलासपुर म ओला मानद डीलिट के उपाधि ले सम्मानित करे गिस अउ सब जन ओला डॉक्टर कहिके हूत करात रहिन, तब तीजन बाई जी हा मानद डीलिट के उपाधि के मायने ला नहीं जानत रहिस अउ तब अपन ससुर जी ला किहिस, "सब झन मोला डॉक्टर डॉक्टर कहिथे, कोनो लइका ला जर बुखार हो जही अउ मोर कर लाही त मैं कते गोली ला दूहूं?" तब ओकर घर के मन किहिस, "भगवान हा तोला कोन माटी में बनाए हे ओ?" रोम रोम में प्रतिभा अउ मन एकदम गंगा कस, इही तो खूबी रहिथे हमर छत्तीसगढ़ के महतारी के दुलौरिन बेटी अउ बेटा मन में। तीजन बाई जी हिंदी फिल्म जगत के निर्माता, निर्देशक अउ लेखक श्याम बेनेगल जी के नेवता म भारत एक खोज कार्यक्रम बर बम्बई गिस। तब स्टूडियो म अभिनेता ओम पुरी जी ला डर्रात डर्रात किहिस, "सर, हमन त छोटे कलाकार हवन, हमन ला यहाँ डर लगथे।" तब ओम पुरी जी किहिस, "ये छोटे कलाकार का होथे? श्याम बेनेगल जी के बाड़ा म शेर आथे, कोई गीदड़ नहीं, और ते शेरनी हरस।" तब ओकर हौसला अउ बढ़िस। जब श्याम बेनेगल जी हा भारत एक खोज कार्यक्रम बर 10-11 दिन के सेट लगाइस तीजन बाई जी के शूटिंग बर, त तीजन बाई जी हा 10-11 दिन के शूटिंग ला दुहिच दिन में पूरा कर डरिस। तब श्याम बेनेगल जी हा कहिस, "बेटा, ते तो मोर बहुत अकन चीज ला बचा देस।"